रह ओ सुंदरी ना देखा ये दुनिया को कमाल कर दे आसो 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 सुंदरी आसो ए सारे सारे काहे तोटा सब भलिया होजु कहलु छोटिया पिला को चश्मा लगै छि राती रे हु आर यू आई say get out पालो पंडित I say get out ओ this is your food हरे food अरे से खंडिया बंदूक ना फुट कहले फुटिबो तते लाज माई रे खंडिया बंदूक आ कोन जे तते के कहिला ठिया बाबू तते मने मना करथिल ठिया बाबू से हीरोइन आई एम हीरो हीरो ना बिलबो तू एटा खंडिया बंदूक तुम देखाउ छी नाही एटा जो दिन रायमोहन मरी गले एटा रायमोहन रे राय मु होळे छी फूल मिसी करे राय फूल उपालो ना बसलु बसे तू नाच हम सतरे कते भलो छी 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 कला राई फूल अरे मुना चवाली मोर घर पिपिली बुआ तोर केतेटा पिला पिली ए ता मुंड खराब हे ए मो पेट दरानी बस बस से कहला मु घर पिपिली कहला से गीत गीत गाउछ गीत मुन्ना चवाली मो पिला पिली घर पिपिली रे निमापड़ा गोप पिपिली पूरी पूरी बस नाचिलु अरे मुना चवाली मोर घर पिपिली अरे जो चांदुआ पिपिली हां ओ माय गॉड ओ माय गॉड रोड ना ठेंगा अरे नाम मजुई चावला ओ पर दे को हाला अरे नाम मजुई चावला अरे बजारे बायक बाला जमी जीवन ठिपाला अरे बजारे बायक बाला जमी जीवन ठिपाला अरे बजारे बायक बाला जमी जीवन ठिपाला अरे मुन्ना तो बाली मोर घर पिपिली मुन्ना तो बाली मोर घर पिपिली अरे मुन्ना तो बाली मोर घर पिपिली मुन्ना तो बाली मोर घर पिपिली नाम मजुई अरे बायक बाला जमी जीवन ठिपाला बजारे बायक बाला जमी जीवन ठिपाला बजारे बायक बाला जमी जीवन ठिपाला बजारे बायक बाला जमी जीवन ठिपाला आउ रे ए पतला तते को खुशी रे तो हसुजु कानी जे अरे कोनटा खुशी देखि की अरे बड़ क्या गोबर मा तू माकड़ देखा जाऊ मत नाला करे कि मत देखो अरे ताक केने खुशी से कोन असुंदर देखाउ ए झेटी का आबो वास्तव रे पुओ का झियो कोन जे अरे तू कंगारू आकर कोगा तांकर खोरधा जिला जे तते तू असमा गोटे टांक नहीं अरे एटा नॉन ग्लास फुल बा पावा ये लगो ना नाक तले काई छोटी हला जिनिसटा अब नाही गथली पचारियोनी काई कोन सुविधा होजी ए निशा संपूर्ण लंबा थला हां ता कथा मन पले मो हुडब पडुची कोन होजी की मोर बाबू माने समस्त जानंती 1999 मसी अक्टोबर मास 29 तारिख रे हां हम ओडिसा रे हेला महाबात्या हां सेते बेला हमर एमती कोठा घर नथिला तापरे माटी कांथ चाळ घर हां मो बऊ हां दक्षिणा पवन खाइबा बोली सारे हां माटी कांथरे गोटे जळा मुहि दियार करथला अच्छा तापरे अरे सेटा देखिबा बाई दी पवन खाइबा जेतेले महाबात्या कथा सुनिला हां घरे पवन प्रवेश करिवो हां गोटे छिंडा बस्ता दे चुंटा दे देला अच्छा तापरे से घरे हमें भी निमरा है कि बई थाउ हां जेतेले लैंड फोन कोला ए घु घु सु सु पवन करके घर द्वार उड़ेला हां मो मुंडो को एक कथा काई चाई कला के जानी कोन कला केनते महाबात्या देखी बोल की भेड़ी की चुंटा की बाहर कर देली सारे अच्छा जेतेले चाही देली कोन हला हटाप आटाप कोला मो लंबा निछो ओहो तापरे घिरी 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 करी करी तला उपड़े की नहीं के पळिया को बाहरला हां थेली थेली दाबी देली यही मझीटा को दाबी देलु अच्छा उभय और सर उड़े के लेके पड़ेला मछीटा सिना दाबी हे गला हां मो दुख बुझेला निधि पटु उपड़े की नहीं की पळेला बढ़िया है जी तते वार्ड मेंबर करा हब घर गां रे रह
ସେଦିନ ନିଶ କଣ ଉଠିଲାନି ଆଉ ଉଭୟ ପାର୍ଶ୍ୱରୁ ହଁ ପାରାଦୀପ ଏରସମା ଅଞ୍ଚଳରେ ହଜାର ହଜାର ଲୋକ ମରିକି ପଡ଼ିଲେ ହଁ ସାର୍ ସେ ମଲା ଲୋକ ଉଠିଲେ ନା ଉଠିଲେନି କେତେ ଗାଈ ଗୋରୁ ଛେଳି ମେଣ୍ଢା ମରିକି ପଡ଼ିଲେ ପଡ଼ିଲେ ସେ ମଲା ଗାଈ ଗୋରୁ ଆଜ୍ଞା ଆଉ ଉଠିଲେ ମଲା ଲୋକ କଣ ଉଠନ୍ତି କେତେ ନଡ଼ିଆ ଗଛ ଉପୁଡ଼ିକି ପଡ଼ିଲେ ସେ ଗଛ ଆଉ କଣ ଉଠିଲେ ସେ ଜାଳିଆକୁ ଗଲେ ସେଇଦିନଠୁ ଦି ପଟ ନିଶମର ଉଠିଲେନି ଏମିତି ବଢିଆ ଦେଖାଯାଉଛୁ କହିଲି ମାନସୀ ତୋ ଘର ଗୋଳ ପାଇ ତୁ ମୋର ଟିକେ ହାତ ମାଇଲୁ ଉଠୁ ଦିଥର ହାତ ମାଇଲା ମୋର ଉଠିଲାନି ବସେ ବଞ୍ଚେଇ ଦଉଛି ଗାଲ ଫାଟିଯିବ ହଁ ଘରେ କହିଥିଲେ ପୁରା ଫୁଟୁ ନେବେ ତୁ ବସେ ସବୁ କାଞ୍ଜିଆ ହେଇଯାଉଛି କୋଉଠି ଫୁଟୁଛି ତୁ ନାଚିଲୁ ଆମର ଶୁଣେନି ଯାଉନୁ ଭେଣ୍ଡି ବାଇରେ ଫୁଟେଇବୁ ଆରେ ଟୋକା ଠାରୁ ବୁଢା ଦେଖି ରେ ମାରୁଥିବେ କେତେ ଆଖି ରେ ଟୋକା ଠାରୁ ବୁଢା ଦେଖି ରେ ମାରୁଥିବେ କେତେ ଆଖି ରେ ମାରୁଥିବେ କେତେ ଆଖି ରେ ଟୋକା ଠାରୁ ବୁଢା ଦେଖି ରେ ମାରୁଥିବେ କେତେ ଆଖି ରେ ତାଳ ତାଳ ରେ ନାଚୁଥିବି ଖସି ଖସି ରେ ଗୁରର ତାଳ ତାଳରେ ନାଚୁଥିବି ତକି ତକି ଗୁରର ତାଳ ତାଳ ରେ ନାଚୁଥିବି ତକି ତକି ଗୁରର ତାଳ ତାଳରେ ନାଚୁଥିବି ତକି ତକି କହିଲେ ବାୟକ ଭାଇ ବଜେଇଲେ ହେଲା କହିଲେ ବାୟକ ଭାଇ ବଜେଇଲେ ହେଲା ବଜାରେ ବାୟକ ଜମି ଯିବ ଏଠି ପାଲା ବଜାରେ ବାୟକ ଜମି ଯିବ ଏଠି ପାଲା বজারে বায়ক মালা জমি দিব এটি পালা বজারে বায়ক মালা জমি দিব এ বাড়ি মোড়া বিলা কান দুটু ক্ষীর খাইবু বর্ষা লাই খালো খা এই ক্ষীর খাই দে খাইলে বা কামড়ি এই শুনে এটা বড় পণ্ডিত মଣ୍ଡଳ এটা ଗୋଟେ ସୁନ୍ଦର କଳାକାର ଭାଇ ମାନେ ବସିଛନ୍ତି ମତେ ମନା କଲି ଭାଇ ତୁ ଠିଆ ହେଇକି ଏମିତି ବିଶୃଙ୍ଖଳା ହଅନି ଲାଜ ଲାଗୁଛି ମୁଁ ସେମିତିଆ ଲୋକ ନୁହଁ ବ୍ୟାଗ ଧରେ ତୋ ବସ୍ତାନି ଧରେ ତମ ଭଳିଆ ପାଲା ଜଗତର କେତୋଟି ଏମିତି କଳଙ୍କ କଳାକାର ଅଛ ନିଜେ ହଇରାଣ କରୁଛ ପାଲାକୁ ନଷ୍ଟ କରୁଛ ୟା ପିଲାକୁ ଆଣିଛେ ବର୍ଷା ଦିନେ ପୁଣି କ୍ଷୀର ଦଉଛି ତୁ ତାକୁ ଏତେ କହିବା ଦରକାର ନାହିଁ ଗଲୁ ଗଲୁ ଦାଣ୍ଡରେ ଶୁଆଇଦେଲି ସେ ଆରେ ଏଇ ସାଧାରଣ ଦୋଷ ଯୋଗୁ ଏବେ ବର୍ତ୍ତମାନ ଦଳୁରୁ ସାରେ ମତେ ତଡ଼ି ଦଉ ହେଡି 55 ଟା ପୁରସ୍କାର ଦିଆଗଲା ମତେ ଦେଇhindi ଦିଅ ମୁଁ ବାଟ ଖର୍ଚ୍ଚ କରିକି ପଳେଇବି ସାରେ ବର୍ତ୍ତମାନ ଦଳୁରୁ ତଡ଼ିଲେଣି ଗୁଡ ମନି ଆଉ କିଏ ଦେବା କଥା ଦେଇ ସାରେ ବର୍ତ୍ତମାନ ହଁ ତମେ ଯୋଉ ଦିନର ବାଉଁଶ ହଁ ତମ ଆଗରୁ ଆମେ କଣି ମୁଁ ଯୋଉ ଦିନ ପାଲା ଗଲି ଆଗରୁ ପାଳିଆ କାମ କରୁଥିଲ ଯେ ପାଲା ତ ତୁମକୁ ଜମା ଜଣା ନାହିଁ ଆଉ ବର୍ତ୍ତମାନ ଏଇଠି ଭଞ୍ଜ ସାରେ ମରିଗଲେଣି ତାଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ବି ଆମେ ବୁହା ହେଇଛୁ ହଁ କିନ୍ତୁ ସାର୍ ହଁ ସାଧାରଣ ଦୋଷ ଯୋଗୁ ଆଚ୍ଛା 15 ବର୍ଷ ହେଲା ମୁଁ ତମ ଦଣ୍ଡା ପେଲୁଥିଲି ହଁ ବର୍ତ୍ତମାନ ଦଳୁରୁ ତଡ଼ି ଦଉଛ ଏବେ ମୁଁ ହେଲାଣି କଥା ସରକାର ଦଉଛନ୍ତି 2000 ଲେଖା ଆରେ ଯାଉରୁ କେତେ ଭାଷଣ ମାରୁଛୁ ଯେ କିନ୍ତୁ ମନେ ରଖ ତମରି ଭଳିଆ ଗାୟକ ଗାୟିକା ମୋ ଦୁଆରେ ପାଳ ଖାଉ ନାଇଁ ନଡା ଚମଉଥିବେ ଢେଙ୍କି ସ୍ୱର୍ଗକୁ ଗଲେ ଧାନ କୁଟି ଆମେ ଜାଣିଛୁ ବାଘ ବୁଢା ହେଲେ ମାଂସ ଖାଇବ ପାଲା କରେଇ ଦେବେ ଏ ତୁ କଣ କରେଇଥିବୁ ଯାଉ ଏକ ନମ୍ବର ପାଲା ହଉ ତୁ ଯାଉନୁ ଯା ଯା ତଳକୁ ଯା ଧୀରେ ଯା ପଡ଼ିବୁ ନାଚ ଆମର ପଳେଇଲା ତୁ ଯାଉ ତୁ ନାଚେ ଯାଉ ସେ ସେଇଟା ଟିକେ କିଛି କାମ ନାହିଁ ଇ ମା ଇ ଧନ ଆରେ ମୋର ବି ତ ଉଠେଇ ମନ ନାହିଁ ରେ ତୁ ତ ବୁଢା ହେଇକି ଶୁଣ୍ଠା ହେଇଗଲାଣି ସେ ଯାଉ କାଇଁ ନାଚୁ ତାକୁ ଡାକୁଛୁ আরে দেখো মোর করামতি রে বাবু মানে দেখিবে কি রে দেখো মোর করামতি রে বাবু মানে দেখিবে কি আরে দেখো মোর করামতি রে বাবু মানে দেখিবে কি দেখো মোর করামতি রে বাবু মানে দেখিবে কি আরে নাচি গাই জানি দেবি রে দুরুস্তি বেদিন রাতি নাচি গাই জানি দেবি রে
ବଜେଇଲେ କହିଲେ ବାୟକ ଭାଇ ବଜେଇଲେ ଆରେ ବଜାରେ ବାୟକ ବାଲା ତମେ ଯିବ ହେଠି ପାଲା ବଜାରେ ବାୟକ ବାଲା ତମେ ଯିବ ହେଠି ପାଲା এদিকে আসিলু বালা হেই বেরিয়ে না এটা গাঁ বালা কর এদিকে আসিলু হল তো বজৌছ হ্যাঁ মঞ্চকু আসে বজেই দেবী